कराची जे इलाइक़े सीतानगर में मसमात शबाना कुरेशी पंहिंजे डेर, सुहेल मुख़्तियारु कुरेशी सां गॾु कराची प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त संदसि जॻह ते भेण पुलिस ऑफ़िसर रमज़ान खंडु ज़बरदस्ती कब्ज़ो कयो आहे हिन मिल्कियत जा हिन जा ॾेर ऐं संदसि औलाद आहिनि हिन चयो त भेण वे अफ़वाह फैलाई त मूंखे मुंहिंजे ॾेरनि क़तलु कयो आहे जेका ॻाल्हि ग़लति आहे ऐं ज़िंदा आहियां हिन महिल आउं पंहिंजे वारिद जे घर में रहां पई मूंखे कंहिं बगवानु आहे कयो शबाना कुरेशी मुतालबो कयो आहे त रमज़ान ख़िलाफ़ु कार्यवाही करे मूंखे जॻह तां कब्ज़ो ख़तमु कराए ॾिनो